प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय, हर हर महादेव। तो देखिए गुरुभाई ने आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा की कथा सुनावतनी। हमरी कथा की आप सब सुनी कि एगो सांप वाली तो कैसे उस सांप की कोख से इंसान के बच्चा पैदा भइल बने। तो आप सब हमरे कथा के सुनम तब भी जानम कि कथा में का भाव रहल, का ज्ञान रहल, का रहस्य रहल। तो आप सब हमरे कथा के सुनी। देखिए एक गांव रहल, ओ गांव में एगो राजा रहने। ओ गांव में राजा रहने आ राजा के बहुत धन दौलत सब कुछ रहल। राजा के कुछ चीज के कमी ना रहल। जैसे वो राजा उनके कहल जात रहल वैसे उनके कुछ चीज के भगवान कमी ना कैले रहने। उनके एगो बेटा रहने। वो राजा के एगो बेटा रहने आ बेटा सियान हो गई रहने। अब राजा साहेब सोचने कि अब हमार तो बेटा शादी विवाह करे लायक हो गइल बाने, बेटा के शादी कर दहल जरूरी बाटे। देखी अपने बेटा के राजा साहब अपने बेटा के धूम धाम से बहुत अच्छा से अपने बेटा के शादी कईने। अपने बेटा के जब शादी कईने आ राजा के पतोही जब घरे अइली तो बहुत खुशी, साल भर 2 साल सब लोग बहुत खुश बा। राजा रानी सब केहू, उनका राजा के बेटा भी बहुत खुश बाने, सब केहू खुश बाटे। देखी गुरु बहिना ऐसे कुछ समय बीतल। जब ऐसे कुछ समय बीत गई 8-9 बरस हो गई तो राजा के बेटा की एको संतान ना भइने। राजा के पतोही की एको संतान नाई पैदा भइल बाने। उनके गर्भ से एको बेटा चाहे बेटी केहू जन्म ना ले बा। देखी राजा अब कहतने अपने बेटा से, बेटा के बैठा के अपने राजकुमार के कहतने कि बेटा हमार बात तू सुना। कहने बोला पापा का कहतल। तो कहने की सुना तुहार शादी 9 बरस हो गईल, अभइन तक तोहरी एको संतान ना भइने। बताव इतना रज गज बाटे, तू ते हमार खून ते तू एगो बाल, लेकिन तुहार अभी एको पैदा तुहरे ना बाने, एको तुहरे बाल बच्चे ना बाने। बताव ई धन दौलत जौन रज गज बा ई कौने काम के बा। अगर हम चल गईनी, अगर हम मर गईनी आ तूहू चल गईला तीरज गज पे के रही। ऐसन बात बाटे कि तुहार हम दूसर शादी क देतनी। कहने की कैसन कहतल पापा। कहने सुनो बताई, तुहार उहो औरत रहिए आ तुहार दूसर शादी को देतनी, उनकी गर्भ से भगवान एको औलाद दे दे। देखी राजा अपने बेटा के अपने बेटा से कहने आ राजा अपने बेटा के दूसर शादी कईने। जब दूसर शादी कई देने तो 6 महीना बीतल। राजा के जौन दूसरा पतोही आयल वाली तुनकी अभी एको संतान नाई होखे कुन बाने। आ जौनी पहली पतोही रहली इनके पे देखी महादेव जी कैसन खुश भइल बाने कि इनकर गर्भ अब भर गइल बाटे। जब इनकर गर्भ टिक गइल तो राजा साहब कहने चला कौनो भी विधि विधान से कि केहू के तो गर्भ में बच्चा आयल बाटे। देखी राजा रानी आ राजा के जौन बेटा बने सब केहू खुश बा, लेकिन राजा के जौन दूसरी पतोही वाली अब उ देखी खुश ना वाली अपने सवती से। देखी जब अपने राजा अपने बेटा के जब 2 शादी क देहने तो जौन दूसरी वाली तब देखी अब खुश ना वाली। उ अपनी माई से सरा बात कहली कि ए माँ ऐसन बात बाते जौन हम
हमार सवत वाली उनके लइका होखे बा, उनकर गर्भ रुकल बा, अब ते का होई। कहली कि सुना बेटी तोहके हम उपाय बतावतनी, अगर उनके गर्भ से संतान हो जाई हैं तो तोहके घर में कौनो मान सम्मान ना रही। कहली कि का करी, कवन उपाय हम करी कि हमकी कुछ अब सूझत बुझत ना। माई कहली ठीक बा बेटी, हम तोहके उपाय बताइब आ तू उहे कार करिह। देखी माई कहली देख हम कौनो सोखा ओझा से देखा के आ जवन भी तोहके हम देव तो तू अपने सवत के खिया दिह। कहली ठीक बा, तू जैसे कहबू वैसे हम करब। देखी अब का कैली, उनकर माई का कैली, गैली एगो सोखा के लगे ओझा के लगे गैली आ ओही जा सारा बात अपने बेटी के घर के बतौली। कहने कि उ सोखा कहने ठीक बाटे आ का करे बाटे तोहके है जवन हम दे तनी तंत्र मंत्र विधि से कह के आ दे दीह आ उनकी कुछ में उ खिया दी है। तू एक जानवर में उ बहुत अजीब जानवर में उ बदल जाई है। कहली कि ठीक बा। अब देखी उनके लगे से तंत्र मंत्र से जौन भी उ देहने तवन लेके अली आई अपने बेटी के देहली। आ जब अपने बेटी के देहली तो देखी इनकर अब धीरे धीरे बेचारी के 7 महीना हो गई रहल, 8वां महीना लगल रहल। तो जब उनकर माई ले आके दे देहली, अभी का कैली कि उनकर सेवा सत्कार ते करत रहली। अब दूध में मिला के और उनके का कैली बेड पे अपने सुतल रहली, अपने सवत के पिया देहली। जब पिया देहली आ पिया के जब चल गईली तो देखी अब कुछ देरी में जब देखतली तो बेड पे बहुत भयानक सांप पड़ल बाटे। बेड पे बहुत भयानक सांप पड़ल बा। अब देखी के उ हल्ला करे लगली। जब हल्ला करे लगली राजा साहब, रानी, राजा के बेटा, सारा सैनिक लोग आके आ सारा सैनिक लोग जब देखल लो ई ते बहुत अजीब सांप बा, बहुत भयानक सांप बा, अगर एके हमन के मारल ना जाई तो घर में केहू के डस ली, केहू के शरीर पे हानिकारक पहुंचा सकी। देखी अब का भइल, अब सांप ते अपन उ बन गईली। अब उनकर पहली पतोई सांप बन गईली आ केहू जानत ना बा कि हमार राजा साहेब ई ना जानतने कि हमार पतोई है, राजा के बेटा ई ना जानतने कि हमार मेहरारू है। देखी अब का बेचारी अब जब सांप बन गईली, इंसान के बोली तो उनके मुंह से निकलता, लेकिन अपन जान छोड़ा के अब भागतली कि हमके केहू अब अपनाई ना घर में। अब ते हम एक बहुत बड़ा कीड़ा बन गईनी, अब हम का करें। जैसे बेचारी अपन जान छोड़ा के भागतली, सैनिक लोग का कैलो केहू उनके धनुष चलावल, केहू उनके तलवार चलावल, केहू उनके कुछ चला। बेचारी को उनके चोट लग गई, वही जा तड़पे लगली। जब वही जा तड़पे लगली अब का कई लोग उनके बांध छान के लोग आ ले जाके जंगल में लोग छोड़ दे हलो। जंगल में जब ले जाके छोड़ दे हलो आ बेचारी उते गर्भवती वाली, एक तो गर्भ से पीड़ित वाली, एक तो उनके चोट लग गई। देखी अब का भइल, जब जंगल में छोड़ दे लोग वही जा तड़पतली। जब वही जा तड़पतली तो वही रोड से एगो आदमी जातने। जब वही रोड से एक आदमी जातने ते देखो तने ई ते बहुत भयानक सांप बाटे, लेकिन इनके का भइल बा, इतना ज्यादा चोट लगल बा आ इतना दर्द पीड़ा में चिल्लातटी, आखिर में कौन चीज। देखी अब तनिको डेरैने ना, हिम्मत जुटा के आ लगने उनके दवा बीरो करे, दवाई वाई कई देहने, सब कुछ कई देहने, वो ठीक हो गईली सांप। जब सांप ठीक हो गईल अब
वहाँ से चली दहली, जंगल के तरफ चल देली। अब एगो इनार रहल, वही जा इनार पे जाके उ रहत रहली। आई अपने समय के भविष्य के बारे में उ सोचत रहली। देखी ऐसे बेचारी के जब 15 दिन भइल, 20 दिन भइल, तब तक वही जंगल में एक आदमी पति पत्नी दोनों जानी लोग जाता लोग लकड़ी बीने। पति पत्नी वही जंगल में जाता लोग लकड़ी बीने। आ जब लकड़ी बीने लोग जाता लोग तो लकड़ी बीनत बीनत बा लोग, तब तक देखा ता लोग ये बहुत भयानक हमरे आगे सांप आ गइल। देखी जैसे लोग सांप देखा लो वैसे लोग अब अपन जान छोड़ा के लोग भागता लो। देखी अब इंसान के वेश में तो बोले लगल सांप कि रुका तो हम लोगन काहे भागता लो, अरे हम रुक जा, तोहर लोगन के कौनो हम हानिकारक ना चाह पाए। देखी डर से लोग रुकल लोग, आ डर से जब रुकल लोग सारा बात उ बतौनी, साफ बतौली उनसे, पति पत्नी से दोनों जानी से कि ऐसन बात बा, हम गर्भवानी, हमरे गर्भ से एक बच्चा पैदा होई, ओके तोहर लोगन के सेवे के बा, पोसे के बा, सब कुछ करे बा। कहत ने उनकर पति देव कहत तने कि ऐसन बात बा, कैसे हम इनकी बच्चा के हम पोसम पालब, ले जाके अगर उनके घरे हम रखब तो गांव के लोग ये कही कि ते पागल बाटे कि एगो सांप के बच्चा के ले आके पोसतने आ पालतने। लेकिन देखी उ कहतली, सांप कहतली कि देखा तू इतना दुख में न रह, अबे हम तो के एगो जन्म दे के अपने बच्चा के हम तो के ले आके देतनी। देखी बात बतियौली आ ओकरी बात से एक इंसान के बच्चा के जन्म देहली। इंसान के बच्चा के जन्म दे देहली तो कहतली कि देखा यही के ले जाके तोहर लोगन के सेवा सत्कार करे के बाटे। देखी अब का कई लोग पति पत्नी दोनों जानी घरे ले जाके लोग आ सेवा सत्कार लोग कई लोग। आ देखी धीरे धीरे उ लइका जब सियान हो गई न, ती सांप बतौले रहली, कहले रहली कि देखा मुहत समय तो हलोन के खटिया पे जब पड़ल रही लोगन, तीन से जहाँ भी जौन भी बात रही हमार सारा बता दी है लोगन। देखी बाप तो लइका जे के बाप मानत रहने सारा बात ही बतौने की देखा तू हमार बेटा ना हव, तोहके हम एक जंगल में पौले बानी तो ले आके हम तोहके सेवा सत्कार को के इतना बड़ा कैले बानी। देखी इतना बात कह के और बेचारा उन मर गई न। कुछ दिन बीतल तब माई भी बीमार पड़ गईली। जब माई बीमार पड़ गईली उ लइका जात रहने मजूरी कई के केहू खेत कोड़ के। आ जब माई बीमार पड़ल रहली रात भर काम कईने, रात भर मजूरी कईने आ सुबह में दवा लेके अइने। कहने जब देखा तने तो खटिया पे माई बेहोश पड़ल वाली। आ जब माई से पूछा तने तो माई कहतली बेटा अब हमारा अंतिम समय आ गइल बाटे, अभी दवा की जरूरत ना बाटे। तो हसी हम एक बात बताओ तनी कि देखा हम तोहार माई नाई है, तोहार माई एक नागिन है, तोहार माई एक नागिन है, हम तोहार माई नाई है। तोहके हम वही जंगल में पौनी तो ले आके हम तोहके अपने घरे सेवा सत्कार तोहके पोस पाल के सियान कैले बानी। कहत ने कि ना माई ऐसन बात तू काहे कहतलू। देखी इतने बात अभी बेटा माई लोग बतियावल लोग तब तक उ मर गईली। जब मर गईली अभी अकेले रह गई ने। अब इतना इनके ऊपर दुख बाटे, अब हम का करी अकेले बाटी। देखी यही गांव में घूमत रहने तब तक एगो बूढ़ी माई भेटैली और बूढ़ी माई से अपन बात ही पूछे लगने। कहली उ हाँ बेटा देखा तोहर माई दादा जौन लोग
लोग रहल लोग, तू लोग जंगल में गए रहल लोग लकड़ी बीने, उनकी कुछ संतान होलो उनके ना रहने। तू जब जंगल में लकड़ी बीने लोग गए रहल तो ही जंगल में तोह के लोग पावल लोग, तो ले आके तोह के लोग पोसल लोग। देखी जब इतना बात बूढ़ी माई कहली तब लइका थोड़ा सा विश्वास करे लगने। तो ही गांव में नागिन अइली, वो सांप वही गांव में अइली। सब लोग देख के भागे लगल, लेकिन उ लइका निडर होके वो आगे जाके ठड़ा हो गई ने। देखी उ सांप चिन्ह गईली कि हमार बेटा हमें, ई हमार बेटा हमें। ऐसे देखी अब धीरे धीरे समय बीतल। अब उ कहने की अब चल तनी हम वही जंगल के तरफ चल तनी। जब जंगल की ओर जात ने तो देखो तने कि एगो रास्ता में परेवा इनके ऊपर आके अब बैठ गई। एगो परेवा आके बैठ गई। अब परेवा सरा उ बात जानत रहने, परेवा उ सरा बात जानत रहने। जब वही जंगल के लगे जंगल में गई ने, वो इनारे के पास पहुंच गई ने, तो उनके बहुत जोर से उ सोचने कि हमके प्यास लगल बा, तेहा तो बाल्टी बा, चल रस्सी से हम निकाल लेतनी पानी पिए के। जैसे सोचा तने वैसे इनार पे बहुत सारा बहुत सारा सांप। अब देख के इनके अंदर डर हो गईल, डर हो गईल। तो देखी जौन परेवा बाटे आ जाके वही जा इनार पे आ जाके अपने पाख से लगत ने मारे। जब लगत ने मारे तो में से अजीब अजीब सांप निकले। जब अजीब अजीब सांप निकले तो परेवा अपन हिम्मत जुटा के आ एक बाल्टी पानी निकाल दिया ने। आ जब एक बाल्टी पानी निकल गई तो इजा सब सांप अब निपत्ता हो गई ने। जब सब सांप निपत्ता हो गई ने तो एगो अजीब तरह से सांप निकल। जब वो निकलल तो ओके देख के डर हो गई, लेकिन एक इंसान के भेष में वो बोलत रहली। देखी लइका की उमाई रहली। आ जब अपने बेटा के देखली तब बोलत अली। अब जब सब बतियावत तली तू परेवा कहत ने देखो इही तुहार माई हई, इही तुहार माई हई। तू कहने लइका कि कैसे ही हमार माई हई, आखिर में हम जान सकेनी। कहने की देखो तोहर माई के शादी भइले इनकर 9 बरस हो गई रहल। आ राजा के खानदान में इनकर शादी भइल रहल राजा के बेटा से। जब 9 बरस इनकर शादी हो गई रहल तीन के एको बाल बच्चा ना भइने, तो राजा अपने बेटा के दूसर शादी कईने। जब दूसर शादी हो गई तब जाके इनकर गर्भ ठहर गईल। तो जौन दूसरी तोहार माई जौन वाली उनकर दूसरी पतोही वाली, तो उहे सारा विधि विधान से अपने माई से करवा के आ सब जड़ी बूटी ले आके आ इनके पिला दिहल गईल। जब इनके पियावल गईल ती एगो जानवर में बदल गईली, ती सांप बन गईली। आ जब सांप बन गईली तो सारा सैनिक ले आके मार के यही जंगल में लोग छोड़ दे लो। ये कहने लइका कि आखिर में ये हकीकत बात है तो हमके बता दो कि आखिर में ये कैसे इंसान में ये बदली हैं। कहने की देखो वही जाब देखी जब इतना बात वहाँ परेवा कहत ने तब तक कुछ समय में एगो साधु बाबा वही जा जाता ने। अब साधु बाबा भी सारा बात बतावे लगने। कहने देखो कि ऐसन बात बाटे बेटा, तू जौन उत्साह उ जौन बाटे उ तंत्र मंत्र विधि से जौन भी उनकर तंत्र मंत्र बाऊ सोखा के सारा तू उठा के ले आके यहाँ जला देव तो सारा उनकर नाश हो जाए। कहने कि ये बाबा आखिर में हम कैसे वहाँ तक पहुँचब। कहने कि चला बेटा हम तो के रास्ता बताओ तनी। उ साधु बाबा सारा रास्ता बताओने आ वैसे वैसे गईने। आ जब वैसे वैसे वहाँ गईने तो जब उनके देखत ने, जब वो देखत ने वो सोखा के, तू साधु बाबा एगो उपाय बतौले रहने कि ऐसे करब तो उनकर आँख आंधर हो जाए।
गई। जब उनकर आँख ही आन्हर हो गई तो जितना उनकर वहाँ तंत्र मंत्र विधि विधान रहल सब ले आके वही इनार पे जला देहने। जब वही जला देहने तब देखी उ सांप अब इंसान के वेश में आ गईली, अब एक औरत के वेश में आ गईली। अब देखी माई बेटा दोनों जानी लोग अब राजा साहेब के घरे आइलो। जब राजा साहेब के घरे आइलो तो राजा साहेब देखत न ई ते हमार पतोही है, ई कहाँ से आ गईली। सारा बात अब बतावे लगली। राजा के जौन देखी नाती अब हो बाने आ राजा के पतोही सारा बात जब बतावे लगने तो राजा साहेब सारा बात ही मान लेहने। कहने देखो इतना बड़ा हमरे साथे ही घटना घटौले बाटी और का कहतली कि पता ना कहाँ चल गईली, हमकी ना मालूम बाटे। देखी सब केहू उनकर इतना बेइज्जती कईल, लेकिन जब सारा बात ही बता देहली राजा के बेटा सारा सैनिक लोग जान गए लो। अब देखी उनके राजा साहब कहने कि कौनो भी इनके काम ना, कौनो भी इनके मारे के कुछ ना करे बाटे, इनके सीधे घर से निकाल दे बा। देखी घर से निकाल दे हलो। जब घर से निकाल दे हलो तो देखी यही से गुरबहिना कहल जाला कि देखी अपने खुशी के लिए दूसरे के खुशी ना छीने के चाही, अपने खुशी के लिए दूसरे के खुशी ना छीने के चाही। कहल जाला दूसरे के लिए अगर गढ़ा हम खना तनी तो खुद हमरे लिए गढ़ा खना जाई। तो देखी उनके पे भगवान कितना प्रसन्न रहने कि बेचारी के इतना दुख मिलल, घर में से सोचली निकालल, तू खुद दूसरे के लिए गढ़ा खनली, तू नहीं के गढ़ा खना गई। वो अपने खुशी के लिए उनकर खुशी सुनली तो खुद उन्हीं के खुशी छिना गई। तैसन गुरबहिना केहू के साथे ना करे के चाही। जब राजा साहेब के पतोही दूसरी अपने सवत के साथे ऐसन कैली तो उन्हीं के साथे इतना बढ़न घटना हो गई, खुद उन्हीं के राजा साहेब घर से बाहर निकाल देहने। हर हर महादेव।